आजेरो कार्यक्रम हाई कोई सुखीरो सोहळा छेई चा, एक आपणे जाधव परिवारे पर धरती पर असो कोई दुःख छेई चा, एर पेक्षा मोटो दुःख छेई चा, ऊ दुःख जाधव परिवार पर कोसळगो छ। आणि दुःखेन सुखमय बणाय करता सारी तांडे माई हरिभक्त भजनी मंडळ, सगासेण गणगोत मित्र मंडळ, वसेच सारी परिसर माई भजनी मंडळ आणि आवाल आपण सांभळे सुप्रसिद्ध असे आपणे अरुण महाराज ये दुःखे माई सहभागी वेगे। कती केलाग छ बाबा, सुखेरो गुणाकार कर लेणू। हा। सुखेरो गुणाकार कर लेणू आणि दुखेरो भागाकार कर लेणू। कोनी काई? हा। ओरे करता ए बापून जाताणीन आज 13 दन वेगे आणि सवार 14रो कार्यक्रम, वो निमित्तेती पवित्र परमात्मा नामेरो चिंतन ले माय छ। साधु संत केलाग, उपजले ते नाशे, नाशिले ते पुनरपि दिशे। शाबास। ये घटी का यंत्र जैसे परिभ्रमेगा। हा। आपण बेठेच राचा। देखो, निसर्ग नियम कसो छ। हाव। आपण बेठेच राचा, हाणी हाणी, हाणी हाणी आपणे शरीर बदलतो चालस। हाव। बेठेच राचा, न कळत मनक्या लटा धोळे जावच। हाव। सिग्नल पेलो आवगो। आवगो। पण आपण ऊपर भी मात कर रेचा। हा। विज्ञान युग छ नी, हा। ओन कलर मार लेचा। हा। बेठेच राचा, आखीन चष्मा लाग जावस। हाव। ओरे करता जसो मनक्यारो जीवन कसो छ? कसो? जसो सूर्यकिरण पाणीम पडच, हा। पण पाणीरो थेंब सुद्धा वो सूर्यकिरण लागेनी। लागेनी। वोच सूर्यकिरण एखादी गंदी नालीम पड जावच, गटाराम पड जावच। हाव। पण गटारार एक कण सुद्धा वो सूर्यकिरण लागेनी। लागेनी। वसो हाई आत्मा आणि शरीर रोज। जठास्थानी शरीर आणि आत्मार काई एक संबंध छे एकच। छ कटास्थानी, जटास्थ करार छ वटास्थानी आणि करार संपगो की हा ओरू छोडन चले जावच। हा। वशे प्रकारेती ये आपणे माईती बापूजी चले गे। हा। ये जाहीर आत्मान मारे वडीती म भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू छु आणि मारे पुरता कार्यक्रम सादर करू छु। सद्गुरुनाथ महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। बालयोगी योगानंद महाराज की जय। संत शिवचरण महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की। नव्हे बहुश्रुत नव्हे ज्ञानशीळ, नव्हे बहुश्रुत नव्हे ज्ञानशीळ, दास मी दुर्बळ वैष्णवाचा। कोई ज्ञानी छेनी, कोई पंडित छेनी। हा। आत आगो करतानी म एक तमारे मायरो छु। हा। बोलतू बोलतू शब्देर अपशब्द वेजाय तो तम क्षमा करियो, हाई मन मार आत्मा कच। हा। ओरे करता ओ सेवाभायान हाक मारा। लाल लाल रे सेवा लाल। जय जय बोला सेवा लाल। लाल लाल रे सेवा लाल। जय जय बोला सेवा लाल। लाल लाल रे सेवा लाल। जय जय बोलो सेवालाल। पण आपण लाज वाट सेवालाल बोलेर। वतराम से जास्त केन वाटच जे हमार से कर्मचारी जेन। ऑफिसेम जर गेनी, आपण गोरमाटीम जय सेवालाल किदे। वो मुंडी हलाय नाही। इतर समाज देखो तम। एखादी बौद्ध समाज अधिकारी कवडाई रे दो। रे दो। जाता डायरेक्ट जय भीम बोले। पण आपण सेवालाल बोलेन चमकाचा। उदी के लाग, लाल लाल रे सेवालाल। सोबत राजा गोरमाटीरो। सोबत राजा गोरमाटीरो। भायाच ऊतो देव गोरूरो। काई खाल रे सेवालाल। लाल लाल रे सेवालाल। ओ सोबत राजा गोरमाटीरो। भाया देवाच तारो न मारो। काई खाल रे सेवालाल। हो, हो, अशा प्रकारे खरोखर बाबा, ये भजने बदले माई हमारे माऊली चव्हाण एने सामती 51 रुपया, रवि उत्तम राठोड एने सामती 51 रुपया आणि दशरथ शेठ रेहा किहाळ काही एने सामती 100 रुपया दे मावच। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया सुखी रखाणू। उरे करता लाल लाल रे सेवालाल। ए धन्य छ आज, धन्य छ आज धन भागेरो। जमगो छ मेळो भाया भगतुरो। गुण गाल रे सेवालाल। ए केरो विष्णू तळो बणजारा। भाया आपणो तेरो सहारा। पण ढाल रे सेवालाल। लाल लाल रे सेवालाल। हो, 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 हो। अशा प्रकारे खरो बाबा, धन्य आज दिन स्वर्गापरी सुख। आजरो दन अतिशय आनंदेरो छ। काय केला? केरो विष्णू सळो बणजारा, भाया हमारो सेरो सहारा। शाबास। ऊ बणच ढाल, पण करा। करा। कथनी मीठी बड़ी खांड सी। शाबास। कथनी बड़ी खांड सी, करणी विष की लोय। काई? वाह। बोलेन मिठे दाग। हा। म्हणजे करणी करा एक आणि बोला एक। वो सब सेवाभाया पायाळो कोनी? एक जंगलेम शिकारी शिकार कररो। हा। शिकार करतू करतू एक सस्या लार लाग गयो। हा बा। आणि सस्या जको बुलाडी पाडन चलेगो। चलेगो। पण आंग झोपडी र। र। झोपडी कन एक माटी बेठो रो। हा। वो माटीन शिकारी पूछच, "काय रे भा, हम सार दने सस्यान दबारे छा कलागो। हा। आतेन सस्या गो काई? हा। आतेन सस्या गो काई?" हा बा। ऊ कच भा, सस्या तो म काई दिठो कोनी। हा। म काई? दिठो कोनी। दिठो कोनी। आणि कुकर आंगळी कुकर? हा। म काई सस्या दिठो कोनी। हा। पण हानू कर। मुंडी झटको, हानू कर। हा। बोलती एक, करीती एक, भगवान कुक पाय। हा, हा। म्हणजे सस्या झोपडीम जपरो। हा। आणि मुंडेती काई करच, म काई दिठो कोनी, पण इशारा कररो छ की झोपडीम छ। वा। सेवाभाया कुक पाय। हा। ओरे करता, कथनी मीठी खांडसी, करणी विष की लोय। वा। हानू जर किदे बाबा, कथनी से करनी करे तो विष भी अमृत होय। वा, वा, वा। जसो करणी करिया, जसो बोल्या, जसो चाल्या तो विष सुद्धा अमृत जावछ। वा। ओरे करता साधू संत के लाग, ये मामार असो वर्णन किदे। बापुरो, हमारे महाराज खूब वर्णन किदे, अतरा पाणी पडे बादेम सुद्धा 8-10 दन पाणी सारखो पडो। हा। पण वर तीन कार्यान पाणी कोनी पडो। हा बरे। वन काय लागायचं? हा। भाग्यवंत घरी भजन कीर्तन। शाबास। वाट पाहे तेची रघुनंदन। वा, वा। जो भाग्यवान रछ, जन जन्मेन आवछ, जना पाचीर निमित्तेती भगवंतेर नामेर चिंतन वच। हा वा। आणि जो भाग्यवान रच, वोर शेवट सुद्धा। याच्यासाठी केला होता अट्टहास शेवट। कोनी काई? हा वा। ओरे करता बापू चले गो। हा। आपण सुद्धा एक दन जायवाळा छ। आपण आत बेठे छा। हा। असो एखांदी छ काई माई कोई की हवा तोन मालम छे। हा। छकेन मालम छे की आपण सुद्धा ये बापू लार लार जायवाळा छा। हा वा। अरे आपलो जीवन कसो छ? कसो? जुने काळे माई आपणे खेडापाडान एखांदी मुसाफिर जर रेन आतो हुये। हा वा। तो पोलीस पटल्यार, सरपंचेर परवानगी ल। ल। आणि ये गावेम रुकाई बा, ऊ जर परवानगी दे दिनो, हा वा। तो रेजाव। रेजाव। आणि जतरा दन परवानगी छ, हा। वतरा दन रेजाव, आणि बादे माई निकळ जाव। निकळ जाव। जीवन कसो छ? एक मुसाफिर छ। हा। एक आज दन आता छा, सवार कत छा, विचार सुधी केला। चाल मुसाफिर जाणो छा रे। दी दन जागेम रेणू छा रे। चाल मुसाफिर जाणो। चाल मुसाफिर जाणो। ए, चाल मुसाफिर जाणो। चाल मुसाफिर जाणो। आहो। चाल मुसाफिर जाणो छ। दी दन जगेम रेणू छ। पण दी दन कुणस? एक दन आयरो न एक दन जायरो। उदी के लाग। चाल मुसाफिर जाणो छा रे। ए, चाल मुसाफिर जाणो। ए, विधाता लगाड मेलो एक तरू। रंगी बेरंगी जमे पखेरू। आये बाला रोटो जाणो। चाल मुसाफिर जाणो। ए, विधाता लगाड मेलो एक तरू। रंगी बेरंगी जमे पखेरू। आये बाला रोटो जाणो। ए, चाल मुसाफिर जाणो। आहो, विधाता लगाड मेलो एक तेरू, रंगी बेरंगी तमाम जमे पखेरू। अन एक दन बलाणो आवगो तो होटो जाणूच बाबा। देखो नी, पण आपण दीच दन रेवाळा छा तो कू रेन चाय, कू रेन चाय। अरे, जब तुम आए जगत में जग हंसे तुम रोए, ऐसी करनी कर चलो, तुम हंसो जग रोए। जग रोए। हाव। अरे, पण जीवन जगेरो कू? अरे, प्रेमा विन भजन, नाका विन मोती, हा। अर्था विन पोथी। वाचो नी काय? पण प्रेम कसो रखाणू? कसो? एक जा केलाग। हा। प्रेम असं द्यावं, प्रेम असं। असं द्यावं, प्रेम असं द्यावं की घेणाऱ्याची ओंजळ अपुरी पडावी. शाबास। प्रेम असं द्यावं की घेणाऱ्याची ओंजळ अपुरी पडावी. आणि मैत्री अशी असावी, मैत्री अशी असावी की स्वार्थाचं भान नसावं. हा। जत स्वार्थ आवगो, हा। वोतेर मित्र तो नष्ट वेगो। वेगो। मैत्री अशी असावी, स्वार्थाचं भान नसावं आणि जीवन असं जगावं, जीवन असं जगावं की मृत्यूनेही म्हणावं, तू जग अजून, मी येईन नंतर. वोरे करता जीवन आसो जगा, हा। की यम सुद्धा केचे बा, मोत सुद्धा केचे की तार ये समाजेन गरज छ, तू आजी जग, जग। बादे माही। अतराच कोनी बाबा, अरे मैत्री कस चाहे? कस? दूध आणि पाणी छ न, दूध आणि पाणी। हावा। एके पातेलाम दूध छ, हा। एके पातेलाम पाणी छ। हा। वळखलच हाई दूध छ न हाई पाणी छ। हावा। परंतु वो जर एक जाग मिक्स कर नाखे, हा। वळखाणी आवच काई? आहे नी। एक रूप वे जावच, हा। वसे मित्र चावच। चाव। न मित्र छ नी? हा, छ। मित्र असे छ, घणे मित्र छ। घणे। संगत मिली बड़े की तो बढ़त बढ़त बढ़ जाए। शाबास। संगत मिली बुरे की तो घटत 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 घट जाए। पछे वो दोई मित्र एकत्र वेगे। हा। आणि बाई जो काई केली, चुले पर मेल दिनी। हा। दूधेन तपायशे पर्याय छेनी। नसता दूध काई वच? हा। खराब वे जावच कच। पण जना दूध हेटे ती अंगार लगाय दिने चुली माई। हा। जना आपण का छानी, आप दूध उफळरो छ। हा वा। दूध उफळरो कोनी? हा। वोन कळरो छ की भा मार मित्र हाई बळेवाळो छ। हा। कसं नी, पाणी पाणी बळ जावच, दूध दूध रे जावच। हा। पण वोन वाटच की भाई मार मित्र, हा, अभी नष्ट मन छोडन जायवाळो छ। हा बा। पछ जको स्वतः माईती भार आवच न पाणीन वलावच। पाणीन? वलाव। पछ वसो जीवन जगो भा, जना केलाग, चाल मुसाफिर झालो चाल। चाल मुसाफिर झालो। काही वासावरो रे उदास। ई तो दिया दानेरो प्रवास। यादेरो ठेवा मेल जारो सारा। चाल मुसाफिर झालो। आहो। आणि भजने बदले माही जिजाबाई आसाराम चव्हाण, ये बापूर नानकी बेटी, एने सामती 51 रुपया, समाधान आसाराम चव्हाण, एने सामती 51 रुपया, आकाश आसाराम चव्हाण, एने सामती सुद्धा 51 रुपया देवावच। धन्यवाद। सेवाभाया सुखी रखाणू। ओने साथोसाथ बापूराव जयसिंग चव्हाण, रेवाळ सोनापूर, ये बापूर जमाई सामती 10 रुपया। कतरा, 10च? मको मार देखेम कमी रोच, लखेम कमी गोच। 101 रुपया देवा, धन्यवाद। बळीराम सीताराम जाधव, सोनापूर। सविता विष्णू जाधव, सोनापूर, एने सामती 51 रुपया। संदीप विष्णू जाधव, रेवाळ सोनापूर, एने सामती 51 रुपया। समर्थ विष्णू जाधव, एने सामती 51 रुपया। नामदेव थाऊ जाधव, एने सामती 100 रुपया। दीपक तात्याराव राठोड, एने सामती 51 रुपया। ओमकार तात्याराव राठोड, एने सामती 51 रुपया। राजू थाऊ जाधव, एने सामती 51 रुपया। भास्कर थाऊ जाधव, एने सामती 51 रुपया। आणि ज्ञानेश्वर जाधव, रेवाळ कुऱ्हाडी, एने सामती 201, 101 रुपया। आणि रामू धनसिंग पिंपळगाव, रेवाळ, एने सामती 100 रुपया देमा। धन्यवाद, धन्यवाद। ओनेर साथोसाथ रमेश उत्तम राठोड, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष, सावरगाव तांडा, एने सामती 201 रुपया। विकास जाधव, एने सामती 51 रुपया। रवि उत्तम राठोड, काँग्रेस शाखा अध्यक्ष, रेवाळ सावरगाव तांडा, एने सामती 201 रुपया। खुशाल पांडू राठोड, एने सामती 101 रुपया। भारत राठोड, रेवाळ पिंपरखेडा, ये हमारे काका सामती 51 रुपया। देवदास महाराज पिंपरखेडा, ये हमारे काका सामती 51 रुपया। वसंत विजय चव्हाण, एने सामती 51 रुपया। आणि रोशन विजय जाधव, एने सामती सुद्धा 51 रुपया देमावच। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया सेन सुखी रखाणू। उदी केलाग, चाल मुसाफिर झालो चाल। चाल मुसाफिर झालो चाल। ए भोळे रामेरो कर भजन। केरो बालक बात मान सजन। राम नाम लेन करा झालो। चाल मुसाफिर झालो। आहो। भोळे रामेरो कर भजन। अशा प्रकारे खरोखर मौत कस, मौत किसी से रिश्वत नहीं लेती, वक्त किसी का गुलाम नहीं। हाई जे मौत आहे नी, वळखे नी, देखे नी, बारक्याचा मोठोच किंवा एखादी कधी पिसा ले नी। मोठे मोठे लोक तो समजा कोटीत रुपये देते, पण वकन ऊ चाले नी। कोनी काई? वरे कन ऊ चाले नी। एकना काई गो, एक मोठो सावकार बीमार पडगो। पडो। डॉक्टरेन बलायला लाय। वो सेवक गो आणि डॉक्टरेन बलायला लाय। लायो। आणि बिचारो गेटे भुबर गो। अब सावकार बेटो सिंहासने बेटो चल गादी पर। डॉक्टर गो, वोन केलागो, वोन तपासो आणि तोन केलागो, सर्दी, खाशी, खोकला गोच केलागो, ये केलागो, ई दवा छ, ई बाटी खार बादेम तीन टाइम ले ल केलागो। ठीक छ, लेल दो। आणि बादेम जको डॉक्टर बाहेर निकळरो छ, तो सेवक सुद्धा कच भा, मारे डील कन कन कररोच के लागो। ये डॉक्टरेन कु काई भा के लागो, ये मन तपासे कोनी के लागो। हिम्मत तरी कोनी बापू के लागो, सावकारेन तपासोच, मन तपासे कोनी। पण हिम्मत करन का साहेब, मारे के लागो दुखरो जरा जरा के लागो, मन तपासेची काई? अरे मार धंदो छात्या के लागो, तपासूची के लागो। अब माहिती कोण देखरो? सावकार देखरो। माहिती सावकार देखरो। हाई डॉक्टर जको सेवकेन तपासरोच। अब सेवकेन तपासे बादेम घण रिस आवगी नो ना। वोन आस रिस आवगी की काई डॉक्टर मूर्ख छ भा के लागो ही। म मालक छू अन मार नौकरेन मार बरोबर तपासरोच के लागो। तपासन डॉक्टर चलेगो। आधी वाटेन चलेगो। हाई सावकार धाटो जाय। वो नौकरी वर लागला ताकन तुन डॉक्टर काई दिनो? जे काई दवा सावकारेन दे मेलतो, ऊच दवा ओर नौकरेन दिनो। दिनो। डॉक्टरेन होटो करन बलाय। ए, तोन डॉक्टर कोण बलाय छ के लागो? कोण? काई गो भा के लागो? अरे तू जे मन के लागो दवा दिनो छी, वोच दवा के लागो मार नौकरेन दिनो छी के लागो। तोन काई नानक्या मोठो कळत छ कोनी के लागो? उगे साहेब, ये मार काई चुक छ भा के लागो? जव भगवानेर चुक छ के लागो। आप तू मोठो मनक्या छी, तो भगवानेन कळेल र, तोन मोठ बीमारी देर र के लागो। तोन म भारी भारी दवा देतो के लागो। पण तमेन दोई सारको छ के लागो आजार, तो तमेन म सारकी दवा दिनो छू के लागो। ओरे करता भगवाने कन नानक्या मोठो कोई छेनी। छेनी। दीपकाच्या अंगी नाही दुजा भाव, चोर आणि शाहू सारखा. पण जशा प्रकारे बापू चलेगो, आवडा मोठो परिवार, चार बेटा, दी बेटी, कोनी काई? कती रिसांचा धुंडन ले आती। पण आवडा मोठो मायाजाळ, आवडा मोठो सधन कुटुंब, नात्या पोत्या छोडन चलेगो। चलेगो। जिती के लागो म, मौत किसी से रिश्वत नहीं लेती, वक्त किसी का गुलाम नहीं। वाह। उती के लाग।